आज बोल गुरुतार की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। तो प्रथम समरू सारजा। दूजा गौरी गणेश। तीजा समरू मात पिता तो। चौथा गुरु का उपदेश। कोनी काई? हा। आज हमारे तोताराम बापूर हव। उत्तर कार्यानिमित्त आज वन जान 13 दन वेगे। हा। आणि वर उत्तर कार्यानिमित्त परभाती हमारे एकनाथ महाराज। हा। जेनु काल्यार कीर्तन व्यो। हव। आणि आब परभातीती लेताणीन तो 8 वाजे लंग अन्नदान व्यो। हाव। आणि आब 8 वाजेती तो पब्लिकेर आगमने लंग ज्ञानदान व्याळो छ। हा। आणि वो ज्ञानदान करे पुरतान तेलंगणाती हमारे हरिभक्त पारायण नरेंद्रजी महाराज आणि हम जंगला तांडारे संतोष महाराज सेन हस्तक मस्तक मेलताणी भजनेन सुरुवात कराचा। हा। बोलता बोलता हमारे शब्देरे अपशब्द जर वेजाय, हाव। तो तमारे बालक करताणी हमने तमारे पदरेम ले लीजो। हा। आणि अतरा बोलताणी हम भजनेन सुरुवात कराचा। हाव। ओम नमो सेवा बाता। बालक तारे उभे अनाडीत। वा वा। हा। पार लंगा दसेरी गाडी। आणि ओम नमो देवा। आओ, कहा? वो मालकेन कहा कारणू छ? हा। गोरमाटीर शान छ ऊ। छ। गोरमाटीर अभिमान छ ऊ। हाव। सात समुद्रेर पर मलाण छेनी। हाव। गोरून सेवा भा शिवाय देव छेनी। छेनी। करताणी वन हकारणू छ की वाजा पर वर अधिकार छ। हा। जत भगवानेरो भजन छ। हाव। वत वर वाजा गाजरो छ, करताणी मन हाक मारणू छ, करण केणू छ। हा। ओम नमो सेवा बाया। ए तारे शिवाय छेनी आधार। बोल, बोल, बोल। एक वणाले लाया तारा। हरि ओम नमो सेवा। आओ, दी शब्देर माई। हा। वो मालकेन हाक मारे। हाव। पछ भजनेम हो, कार्याम हो, कीर्तनेम हो। हा। वो गणेन हाक मारणू पडछ। हाव। आणि वर शिवाय भजनेरो कार्य पार पडेनी करताणी के मेले साधु संत कविजन। हा। करताणी मन दी शब्देम हाकारेर छ। हा। गण गण गणात बोल गजानन, गण गण। ओ, गण गण गणात बोते गजानन। हा। गण गण गणात बोते। Hello, hello. वो गणेन हाक मारणू छ। हेलो। गण गण गणात बोते। Hello, hello. Hello, hello, hello. गगनेरो परा। Hello, hello. Hello. गण गण गणात। ए रंग बोले। गणनाथ बोले गजानन गण गण गणनाथ बोले रे। हा, हा। गणनाथ बोले गजानन गण गण गणनाथ बोले रे। आओ। जेर याडी बाप पुण्यवान। हा। वोर बेटी बेटा करच दान। हा बा। कोनी काई? हा। म आंबा तांडेर माई कमीत कमी दशेक वेळा आगो। हा बा। भंडारेन सुद्धा आगो। वा वा। पण भंडारेन सुद्धा आपला सोहळा कोनी दिका। हा, हा। जे आज काई? बापूर उत्तर कार्यार सोहळा शोभा करो। वा, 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 वा। मनक्यार जीवने माई। हा नी। 16 सोहळा छ। हा। कोनी काई? कतरा? पण ई सोहळा। हा। मन सारीती मोठो आनंद एर दिका। आनंद, आनंद छ। अन असे सोहळा। हा। चालो भाऊकन पिसा एक करतानी मोठो सोहळा बनाय छ। वा, वा। पण गोर गरीब बी। हा। अन हार बेटी बेटान केणू छ की याडी बापेन असेच पंथीती वाट लगाव। वा, वा। तमार कधीच कमी पडेवाळो छे। छेनी। करतानी संत के लागे। काय ना? मत भुलजो। हा। मत भुलजो याडी बापेन। ओ जनम देवाळेना, ओ जनम देवाळेना। ए! मत भुलजो याडी बापेना। ओ जनम दिने आपणेना, ओ जनम दिने आपणेना। मत भुलजो, हा। मत भुलजो याडी बापेना। ओ जनम दिने आपणेना, ओ जनम दिने आपणेना। ए हलकेती मोठो तन बनाई। वा, वा, ओ, हा। अन कोनी खादी बळान कराई। हा, हा। बडे लाडेती वटाई। ओ जनम दिने आपणेना, ओ जनम दिने आपणेना। मत भुलजो। मत भुलजो याडी बापेना। ओ जनम दिने आपणेना, ओ जनम दिने आपणेना। हो, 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 हो। हा। भाग्यवान बेटी बेटा रे। हा। भाग्यवान मा बाप रच। हा। जेर पोटी असे बेटी बेटा जन्मेन आवच। आवच, आवच। कोनी काई? हा। छोटोसो दृष्टांत छ। हा। डोकरा। काई? एकच बेटा रे वो डोकरान। हा। बडे लाडेती शाळा शिका नाको। शिका नाको। शाळा शिकाताणी तो? बेटान जज बणा नाको। वा, वा, वा। काई बणा नाको? जज बणा नाको। जज बणा नाको। हा नी। बेटा ड्युटीन चलेगो। हा। डोकरा केलागो। काई? बाळान जान कसकान दन वेगे छ, डोकरीन केलागो, म बाळान भेटन आऊ। देखन आऊचू। बाळान देखेन चलोगो। हा। बेटा। काई? अदालतेम बेटो वेरो। हा। खुर्ची परन। वा, वा। 5-25 वकील हेट उभे वेरे। हा। आणि दरवाजे जातानी उभो रेगो। वा, वा। शिपाई केलागे, भाई, एन माई जार अधिकार छेनी। छेनी, छेनी। केलागो, मन मत जाय दो। हा, हा। पण जे जज साहेब छ वन केद भा। हा। काई नाम हे वरो मानसंग फानसंग, केलागो, मानसंग डोकरा आयच करन केदक फक्त। वा, वा, वा। समाजेर डुडी। हा। डोकरा केर सावे। हा। वो जातानी केदिन जज साहेबेन। काई? की महाराज। हा। फार एक मानसंग नामेरो मानसिंग राठोड करतानी आयच बा। आयच। तो केलागो, मानसिंग राठोड आयच तो पजून बडे आदर सत्कारेती माई ले। माई ला, माई ला। अब माई लेगे। हा। डोकरा बेटो हेरो खुर्ची पर। हा। जज बेटो हेरो। वा, वा। डोकरान आनंद वाटगो। हा। खुर्ची पर कोनी बेटो डोकरा। हा, हा। जातानी वो बाळाकन उभो रेगो। पुटेनार उभो। अन कानेम केलागो, बेटा। काई? ती ये खुर्ची बेटो छी का? हा, तो। अन केर भागेती बेटो छी? वा, वा। जना छोरा केलागो, मार भागेती बेटो छी। मार भागेती। बापेन रिस आगी। हा। मेन आवडा मोटो जज बणायो। हा। आणि शिकायन मन केरो छ की बा मार भागेती बेटो। वा, वा। जना केलागो, बेटा, अब एकच वणा केद। केद रे, केद। बडे लाडेती हात मेल मेलो माथे पर। हा। आणि मन केरो, बेटा, एकच वणा केद। हा। पच म तोन डबल पुछेवाळो कोनी केला। कोनी, कोनी। बाबा, तू 10 वणाई पुछीस। हा, तो म ऊच केवाळो छू, भाग्य मार भागेती म बणो छू कर। हा। पछ केलागो, डोकरान रिस आगी। हा। केलागो, आछोच बेटा। हा। म जाऊं छू, बा तू येडो छी। हा। अरे। हा। जेर पुटेलार बाप छ। बाप छ। जेर माथे बापेरो हात छ। हात छ। अन पछ वरती मोटो केर भाग छ? केर भाग छ, वा, वा। अन तारती मोटो। हा। मन बापच कत मळेवाळो कत मळेवाळो छ। तू भाग्यवान छी करन म तार पुटी जन्मेन आयो। वा, वा। जागे बेटो छू। हा नी। मत भूलजो, मत भूलजो, याडी बापेन। ओ जलम दिने आपणेना, ओ जलम दिने आपणेना। ए, रे लागो बाळा तो जोडी हलाई। वा भाई वा। हा। अन जोडी हलाई, हंगोळी कराई। वा वा। काई गीत बोली रे भजन। ओ जलम दिने आपणेना, ओ जलम दिने आपणेना। मत भूलजो, मत भूलजो याडी बापेना। ओ जलम दिने आपणेना, ओ जलम दिने आपणेना। हो, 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 हो। हा। याडी बापेरो आवडा मोटो उपकार। वा, वा। कधी आपणे जीवेरो खाल काढन, हा, वनूर जुती बणा नाख्या। हा। तो। वनूर पगेम नाक द्या तरी वनूर ऋण फिट्याळो छेनी। छेनी, छेनी। मात्रम याडी बापेर उपकार एकच जाग फिटच जसे। हा। बाळपणेम आपणे याडी बाप। हा। खांदे प वटावच। तो। कडे पर वटावच। हा। आंगळी पकडन फेरावच। हा नी। वोर उपकार एक जाग फिटच, वोर पुरता याडी बाप कहा केवच? का? के हे भगवान, हमेन एकच बेटा the. The, the. कहा द? हमारो। हमेन जगेम भेळ दी। वा, वा। काय कत करिया? कना? जगेर माय भेळ दे करन एकच बेटा मांगच अन वोर बेटा कत फिटच? कत? आणि याडी बापेर उपकार कत फिटच? कत? जादा तो बोलेर छेनी, 20च मिनिटेर चान्स छ। हा, हा। करताणी केणू छ? काय रे? आणि याडी बापेर उपकार फिटेर जागा छ। हा। फिरतेन चालो रे बेटा, चालो नी रे बेटा। चालो बेटा। फिरतेन चालो नी रे। ए, कातीना चालो रे बेटा। ए, तिरतेना चालो नी रे, कातीना चालो नी बेटा। तिरतेना चालो नी रे। ओ, जना याडी बाप। वा, वा। याडीर आंग जर बाप चलेगो। हा। तो बेटा बापेर शक्ती गळेर माई। हा। आणि याडीर काचडी खांदे पर रच। हा। जना याडी वन केवच बेटा। काय? आज तार बापेर ऋण फेडेन चालो। फेडेन चालो। याडी खांदे पर रच। हा। काचडी आणि बेटा। हा। गळेम रच। वा, वा, वा। तीन दनेरो काड राखा। वा, वा, ओ, हा, हा। तांडेर जमावे जावा लोका। बोल बिना बोल। गळेम घालो रे बेटा। ओ, तीन। वा, वा। पहिलोच पिंड। हा। जना डोकरा बापून घरेर भार काढे। वा, वा। जेदना वोर पहिलो पिंड पडगो। वा भाई। वाटे पर। हा। दुसरो पिंड। कना? जना भूत बंगला कन गे। हा। वोत एक पिंड पडो। वा, वा, वा। दी पिंड वेगे। वेगे। तिसरो पिंड। कत? तीन दने राख सावटच। जना। आणि वोर शक्ती जमा करतानी हांडीम घालन लावच। हा। वोत तीन पिंड पडगे। वा, वा, वा। पण आज 10 दने लांग। हा। 10 पिंड पडच। पडच। कोनी काई? हावनी। 9 दने करिया करा। हा, हा, ओ। वा, वा। काची परिया सोबत रा। बोल मीरा बोल। पच जगेम भेळा रे बेटा। आहा। ए, देवीदास दत्ताराम कुळा जाधव। वा भाई। अन कांतीलाल हलको बाई केवा। ए हा, हा। काई ज्ञानेम बेटा रो बेटा। हा, हा। छोरा। हा। अन एक राठोड एक चव्हाण माई। हानी, हानी। काई जलंबेन घालो रे बेटा। हानी। पाच बेटी बेटा वो बापेना। वा, वा, वा। सेन छोडन चालो रे बेटा। ओ, बापू चलगो। चलेगो बा। हानी दी बेटा। हा। तीन बेटीन घणो दुःख वाटो। हा, हा। पण वोनू ती ज्यादा दुःख केन वाटो? केन? जे बापूर जोडे माईती जे। वा, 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 वा। जोडे माई, हा। बापूर जे जोडे जोडे माईती जेन वाटो दुःख। दुःख। तू तो चालो। हा। मन तोन काई हेवाळो छेनी, छेनी, पण लार छोडन जारो छी, पछ मारो काई। मन केर हवाली करन जारो छी। मार तरी काई विचार कर। हा, हा। करताणी री आवडा आंबा तांडेर माई। हा। ई जड बोली ओर। वा, वा। पुढी के लागी? काई रे? की तू तो चालो। चालो रे। पण मारो कुकर विये? कुकर विये? नायके कन फरियादी ले जारी छे। हा। अन केरी छे? काई? नायक तारे तांडे मा मारो पुरी गमागो रे, नायक तारे तांडे मा। मारो पुरी गमागो रे। आवडा भला तांडे। वा, वा। आवडा भला तांडे मार भुरिया गमागो। गमागो भिया। हानी। हा। काई मनक्या। काई? काई मनक्या, काई बाल गोपाल छ, केनी। हा। काय कोण ये काई मार भुरिया पडो जको। दिकाय रे, कधीतरी पडिये सपड जाय। पडो ए! तो लान दे दे। ए, हा। अन दिकव्या तो आंकीती के दे। बोल बेटा बोल। ऊचो बा मारे नागे ना। ए मारी आगमा गोरा, नायक तारे मा। Hello, hello, hello. ए भूरी आगमा गोरा। ए परताप रूपाच चेरमन। वा, वा, ओ, हानी। मित्र मारे वै बापून। बोल भिया बोल। अन रे ते ते जैसा ते ए नायक तारे तारे मा। मारो भूरी आगमा गोरा। एक तारे तारे मा। हा, हा। मारो भूरी आगमा गोरा। ओ, लाल करुजा। पालमडीचा बेटो सेवा। धोळी धोळी हार लगे जाय। बेटो सेवा। तर गोर माटी। ओ, जय सेवालाल, जय गोर। जय सेवालाल।